अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। हाथ फेरो ना तनी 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 हाथ फेरो ना तनी गोली पे म्यूजिक बाय दिल आलम राज डीजे नितेश बाबू हाथ फेरो ना तनी गोली पे हाथ फेरो ना तनी गोली पे कहेलू दादा अबे हई का होई मानिला बात तारा लई का होई कहेलू दादा अबे हई का होई मानिला बात तारा लई का होई लेके तुम ला जड़ी कुल्ही पे ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे कहेलू दादा अबे हई का होई मानिला बात तारा लई का होई कहेलू दादा अबे हई का होई मानिला बात तारा लई का होई लेके तुम ला जड़ी कुल्ही पे ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे आईडीएस रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसवा बाजार डीजे नितेश बाबू तनी लगे चली आव होने ओढ़नी हटाव तनी लगे चली आव होने ओढ़नी हटाव सब ठीक हो जाई बुचिया कहतानी जहाँ चल अपना हाथावा से धल जनी सोच में पड़ा बुचिया होई सामान में ना दर्द तनको बुझो ना ओमे के मदद हमको होई सामान में ना दर्द तनको बुझो ना ओमे के मदद हमको मलत रहना खुली के ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे हाथ फेरो ना तनी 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 हाथ फेरो ना तनी गोली पे आईडीएस रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसवा बाजार डीजे नितेश बाबू जहाँ कहिले सताव अब चिंता हटाव जहाँ कहिले सताव अब चिंता हटाव ठीक जगह पर बारू बुचिया देह धीरे धीरे ढील अब बुटी हईली शुरू कर बंद बाटे कुटिया विकास में दर्दी हमारे नुचेला विशाले भट्ट उहाँ तनी सलेला यूसुफ दिलालम हमारे नुचेला ओम विशाले उहाँ तनी सलेला बाबा से भेंट कर झूली के ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरो ना तनी गोली पे कहेलू दादा अबे हई का होई मानिला बात तारा लई का होई कहेलू दादा अबे हई का होई मानिला बात तारा लई का होई लेके तुम ला जड़ी कुल्ही पे
ए बुची एगो टोटरम काला, ए बुची एगो टोटरम काला, हाथ फेरो ना तनी गोली पे। ए बुची एगो टोटरम काला, हाथ फेरो ना तनी गोली पे। ए बुची एगो टोटरम काला, हाथ फेरो ना तनी गोली पे। IDS रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसवा बाजार।